हमेशा अगाडि बढ़नाइ जरूरी छै। ताहि दुआरे एहिठाम जे लोक यदि मगही कहै छै, हम मगही भाषा भाषी छी, तऽ एहिके सरकारके मगही भाषाके संरक्षण संवर्धनके दायित्व ओहि सरकारके छै। ओहि सरकारके एहि भाषाके संरक्षण संवर्धन करबाक चाही। यदि एहि भाषाके संरक्षण और संवर्धन नहि करै छै तऽ ओ सरकार विभेदकारी सरकार छै। ओहन सरकारके हमसब कदापि नहि मानि सकै छी। ओ कोनो पार्टीके सरकार किया नहि, किया तऽ हमरो अधिकार है, हमहूँ अपन अधिकार, मानव अधिकार होइ छै, ओकर भाषाके, संस्कृतिके, सभ्यताके, ओकर सुरक्षाके अधिकारके गारंटी होबक चाही। यदि हमरा भाषाके, हमर संस्कृतिके, हमर सभ्यताके, हमर सुरक्षाके गारंटी नहि होइए तऽ ओ मानव अधिकारके रक्षा नहि करि रहल छै। जे अहाँके मानव अधिकारके जे सरकार रक्षा नहि करि रहल छै, ओ जिम्मेवार सरकार नहि छै। हम तऽ एहि तरहसँ खुलेआम हम खुला बाजऽ चाहै छी, हम खुला बात करि सकै छी, करऽ चाहै छी। ताहि दुआरे अति बहुसंख्यक एहिठामके नागरिक सब, मध्य प्रदेशके नागरिक सब मगही भाषा बजै छै, तऽ ओहिके लागि अभियंता साथी सबसँ हम अनुरोध करऽ चाहब कि अहाँ संघर्षके गति अगाडि बढ़ाउ, अहाँ संघर्ष के काम शुरू करू। अहाँके पछाड़ी लाखों लाख मगही भाषा भाषी। शुरुआत राखो कोस के दूरी पहिलका कदम से शुरू होइ छै। ताहि दुआरे संख्या नहि देखू, हमरा जोरे 5000 आदमी आयल कि नहि आयल से नहि देखू। अहाँके पास में इच्छा शक्ति है, अहाँके पास में अहाँके भाषा के संरक्षण और संवर्धन के लागी जज्बा है, तो अहाँ अगाडि बढ़ू, अहाँके लाखों लाख आदमी अपनी पछाड़ी। किया नहीं मगही भाषा के संरक्षण संवर्धन के लागी मध्य प्रदेश सरकार गंभीर होइ छै तऽ गंभीर करऽ के लागी, यदि गंभीर नहीं होइ छै तो संघर्ष के रास्ता रोजू। अहाँ सब संघर्ष के लागी अगाडि बढ़ू, चुप लागि के बैठा से नहीं हेतै। पत्रकार मित्र सबसँ अनुरोध करऽ चाहबै, डरा के कलम नहीं चलाओ। अपन स्वाभिमान के लागी, अपन हक अधिकार के लागी, मगही भाषा भाषी छी तऽ मगहियो के न्यूज सब अहाँके संप्रेषण करऽ के प्रयास करू। जे हमही बजै छी सेहे लिख दियौ ने, एकटा आम नागरिक ने तऽ ई बात जतै, एकटा ई संदेश सब जगह पर जतै, ई अहाँके हमरा अहाँके विचार सब जगह पर जतै, तऽ ई बात सब बढ़ैत रहतै। कहलखिन एहिठाम बहुते गोटा जन छै कि हमसब